औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। दोस्तों, इस वीडियो में मैं बात करूंगा पाकिस्तान की सियासी सूरत हाल के हवाले से। और कल 27 मई को एक मुलाकात हुई, बहुत लंबी मुलाकात हुई ज़मान पार्क में। ज़मान पार्क जैसे हम जानते हैं कि इमरान खान की रिहाइश गाह है, उस हवाले से एक मुलाकात हुई। थोड़ा सा उसका अहवाल बयान करूंगा। इससे पहले कि मैं वीडियो शुरू करूं, अगर आप मेरे चैनल पे नए आए हैं, अगर आपने अभी तक मेरा चैनल सब्सक्राइब नहीं किया है, मेरे चैनल को सब्सक्राइब ज़रूर कीजिए ताकि हमारा आपका रिश्ता आने वाली वीडियोस में भी कायम रहे। तो मैं बात कर रहा था ज़मान पार्क में होने वाली मुलाकात की। ज़मान पार्क में मुख्तलिफ अफराद की, यूट्यूबर हजरात की और सहाफ़ियों की मुलाकात हुई इमरान खान से कल 27 मई। और 27 मई की मुलाकात में दो तीन बातें बड़ी अहम सामने आई जो मुलाकात में बयान की हुई। पहली बात, खान साहब ने ये कहा कि जी मुलाकात सहन में करते हैं, ड्राइंग रूम में नहीं करते, क्योंकि जब लोग तलाशी लेने के बहाने घर में दाखिल हुए थे उस वक्त उन्होंने कैमरे या रिकॉर्डर वगैरह लगा दिए हैं, इसलिए मैं यहाँ पर बैठकर बात नहीं करूँगा। एक बात, लेकिन उससे पहले एक और बात बहुत ज़रूरी है कि जो अफराद मिल के आए उन्होंने आकर ये बात कही कि इमरान खान में जो कॉन्फिडेंट लेवल है ना, वो कम नहीं हुआ। रहनुमाओं के छोड़कर जाने से इमरान खान में अगर कोई समझता है कि कॉन्फिडेंस लेवल कम हो गया, वो परेशान हो गए, ऐसा कुछ भी नहीं हुआ। ऐसा कुछ भी नहीं हुआ। इमरान खान के हौसले, इमरान खान का अज़्म अभी तक उसी तरह बरकरार है। वो एक बात, इन मुलाकात करने वालों में एक साहब, एक कुछ ऐसे भी थे कि जिन्होंने अप्रैल 2022 में इमरान खान से मुलाकात की थी, जब इमरान खान ने की हुकूमत को का तख्ता उल्टा गया था। उस वक्त इमरान खान ने कहा था कि ये आसाबी जंग है, ये आसाबी जंग है, और इस जंग में, आसाब की जंग में, ये मुझे हरा नहीं सकते। तो ये एक बात हकीकत है कि जो इमरान खान बहुत मजबूत आसाब के मालिक है। और दूसरी बात जो मेरे ख्याल में बहुत जरूरी है कहना, इमरान खान से पूछा गया कि आपको, दो तीन सवाल पूछे गए। पहला सवाल पूछा गया कि अगर आपको नाअहल करार दिया जाता है या गिरफ्तार कर लिया जाता है तो पार्टी के मामलात कौन चलाएगा। तो इमरान खान ने जो नाम लिए हैं ना, शाह महमूद कुरैशी का नाम लिया, परवेज खटक का नाम लिया, मुराद सईद का नाम लिया। मुराद सईद हम जानते हैं कि एक जवान नौजवान लीडर हैं, और इमरान खान ने उनके बारे में कहा कि ही इज़ आवर फ्यूचर लीडर, वो मुस्तकबिल के लीडर हैं। एक बात तो ये हुई। फिर सवाल पूछा गया कि आपको जाने वालों पे अफसोस हुआ। तो इमरान खान ने कहा कि जी 8 बंदों के नाम लिए,
اور ان میں ڈاکٹر شیری مزاری اور محترمہ ملکہ بخاری کا نام بھی لیا۔ انہوں نے کہا کہ وہ جانتے ہیں کہ شیری مزاری کو کس حد تک مجبور کیا گیا، وہ جانتے ہیں کہ ملکہ بخاری کو کس حد تک مجبور کیا گیا، اس لیے مجھے پتا ہے کہ یہ لوگ جب واپس آئیں گے تو انہیں میں ویلکم کروں گا۔ باقی وہ کہہ رہے تھے کہ 8 افراد کا نام لیا انہوں نے، اور کہتے ہیں کہ جو لوگ باقی ہیں ان میں سے کچھ ایسے تھے جو شاید وکٹ کے دونوں طرف کھیل رہے تھے، لیکن انہوں نے یہ بھی کہا کہ بی ٹیم، سیکنڈ ٹیم تیار ہے، الیکشن کا اعلان ہونے کی دیر ہے۔ یہ انہوں نے کہا کہ جی الیکشن کا اعلان ہونے کی دیر ہے، پھر آپ دیکھیں گے پی ڈی ایم کو تو امیدوار بھی نہیں ملیں گے۔ تو یہ ایک حوصلہ افزا بات کہی گئی کہ عمران خان کے حوصلے پست نہیں ہیں، اور ظاہر ہے جب لیڈر ایسا ہو، عوام تو پھر عوام ہے۔ اور عمران خان نے ایک بات اور کہی، جب یہی چھوڑ کر جانے والوں کے حوالے سے بات ہوئی تو عمران خان نے کہا کہ یہ چھوڑ کر جانے والے وہ نہیں ہیں جو انہوں نے ووٹ دینے ہیں، یہ چھوڑ کر جانے والے وہ نہیں ہیں جنہوں نے ووٹ دینے ہیں، ووٹ عوام نے دینے ہیں۔ اور پھر انہوں نے کہا کہ نظریہ تحریک انصاف کا جو بیانیہ ہے وہ عوام میں ہے، وہ ان چند چھوڑ کر جانے والوں میں تک نہیں تھا، وہ عوام ہے، اور عوام عمران خان کے ساتھ ہے۔ یہ وہ باتیں تھیں جو اس میٹنگ میں کہی گئی، اور پھر جب آئندہ مستقبل کے بارے میں پوچھا گیا تو عمران خان نے کہا کہ انتظار کریں، یہ سختیاں، چاہے وہ 10 جون کی بات کر رہے تھے، 10 جون کے بعد سب سختیاں ختم ہو جائیں گی، آگے 10 جون کو کیا ہونا ہے یہ ہم انتظار کریں گے، 10 جون بھی اتنا دور نہیں ہے، دیکھ لیتے ہیں۔ لیکن ایک بات تو طے ہے، جب آپ کا لیڈر ہمت ہارنے کو تیار نہیں ہے تو کارکن بھی ہمت نہیں ہارتے۔ ایسا لیڈر یقیناً خوش قسمت افراد کو ملتا ہے۔ السلام علیکم ورحمۃ اللہ۔ پاکستان زندہ باد۔